जय मसीह, ज्वजलपा, जि रेशमा डंगोलपाखें छिपिनिगु न्ह्यःने जिं थ्व सुसमाचार ज्वना वयागु दु। सुसमाचारयात झी नेवाः भाषां भिंगु खँ धकाः धाइ। जिं मत्तीया पुस्तकय् मत्ती 1 या 18 गू निसें 25 तक जिं ज्वना वयागु दु। छिपिन्सं चाहिँ प्रभु येशूया बारे न्यनादीगु दु ला? न्यनादीगु पक्का दु थें, तर जिं नं येशू प्रभुया बारे छिपिनिगु न्ह्यःने छुं देछाः वया दु। थ्व चाहिँ मत्तीया पुस्तकय् चाहिँ ख्रीष्ट येशूया बू दिं। झी ख्रीष्ट येशू चाहिँ झीगु लागि वयागु दु, झीगु पापया लागि, झीत उद्धार, मुक्ति, शान्ति बीत प्रभु येशू झीगु लागि वयागु दु। वय्कः परमेश्वर येशू पिता 100% परमेश्वर येशू खः, 100% प्रभु येशू खः, 100% मनू खः, अले 100% पवित्र आत्मा खः। वय्कः चाहिँ झीगु लागि, छिपिनिगु लागि, जिगु लागि, सकसिगु लागि, थ्व विश्वभरि झी जाति जातिया लागि चाहिँ परमेश्वर येशू नं जन्म कयादीगु दु। प्रभुत महिमा जुइमा, प्रभुत यक्व यक्व धन्यवाद, प्रभुत जय जयकार। परमेश्वर येशू वय्कः वःगु दुने हे झी उद्धार व मुक्ति झीसं न्ह्याबलें झी शान्तिले व आनन्दले झीत परमेश्वर येशू नं ब्यूगु दु। वय्कलं झीगु पति पापपिं दक्व यंकादिल, अले झीत चाहिँ परमेश्वरया प्रेम बिल, परमेश्वरया माया प्रेम बिल। वय्कःया प्रेमं हे झी जीवित जूगु दु। वय्कःया जीवित वचनं चाहिँ झी जीवित जूगु दु। वय्कः परमेश्वर येशू चाहिँ मरियम व योसेफया पति काय् खः। वय्कः येशू प्रभु चाहिँ पवित्र आत्मां नं चाहिँ जन्म जूगु खः। वय्कः चाहिँ मनूया पति मनू नं जन्म ब्यूगु खः, मरियमं जन्म ब्यूगु खः, तर वय्कः चाहिँ पवित्र आत्मां नं, मिजंया वीर्य नं मखु, तर परमेश्वर पवित्र आत्मां नं वय्कः जन्म जूगु खः। झी मत्तीया पुस्तकय् छकः स्वये निसा। मत्ती 1 या 18 गुलय् धयादीगु दु, येशू ख्रीष्ट थुकथं बूगु खः। वय्कःया मां मरियमयात योसेफ ह्वनाः ह्याना यंकाः न्वाः वय्कःछिं छकः तब्बेलय् हे पवित्र आत्मापाखें ख्वयेत दः। मरियमयात भाःत जूम्ह तसकं हे धर्मीया मनू जूगुलिं मरियमयात बेइज्जत मयासें दुने दुने त्वछ्यानाः वय्कः बिचाः यात। योसेफ थथे बिचाः यानाच्वन, वयात म्ह्याय्कसय् प्रभुया छम्ह स्वर्गदूत कयाः थथे धाल, दाऊदया सन्तान योसेफ, मरियमयात वा यायेत ग्याये मते, पवित्र आत्मापाखें वय्कः प्वाथय् दुगु खः। मरियम काय् जन्म वइगु, अले छं व मचागु नां येशू ति, छाय्धाःसा वय्कलं थः मनूयात इमिगु पाप छुते यानादी। परमप्रभुया अगमवक्तापाखें धयादीगु खँ पूवनेत हे थथे जूगु खः। व हे महानिया झम्ह मिसा काय् बुइकी। वय्कःया नां इम्मानुएल ति। इम्मानुएल धाःगु परमेश्वर झी नाप दु धइगु खः। न्ह्वला छाये धुंकाः योसेफ स्वर्गदूत धाःथें यात। व थें कलाः जूम्ह मरियमयात थःगु छेँय् हल। यानाः मचा मबूतले मरियम नाप मद्यं, अले मचा बुइगु धकाः योसेफ वगु नां येशू तल। हालेलुया। प्रभुत यक्व यक्व धन्यवाद। झी परमेश्वर येशूत चाहिँ जन्म ब्यू चाहिँ झी मरियम, परमेश्वर मरियमत चाहिँ प्रभु पितां नं चाहिँ वय्कःत सःतादिल। अले मरियमया प्वाथय् चाहिँ, प्वाथय् दु चाहिँ पवित्र आत्मां नं प्वाथय् दु। अले योसेफ चाहिँ ग्यात, झीसं स्यू नि ला, ब्याहा मजूमि मचा प्वाथय् दुल कि झीगु समाजय् गुलि हेला जुइ, मखु ला? तर मरियमत चाहिँ, मरियम नं ग्यानाच्वंगु खः। तर वय्कलं चाहिँ प्रभु येशूया पति चाहिँ एकदमै आज्ञाकारी जूगुलिं चाहिँ, हस् प्रभु, ज्यू प्रभु धयाः स्वर्गदूतं धाःगु, मरियम प्वाथय् दु धयाः चाहिँ स्वर्गदूतं धाःगु। अले व हे खँ चाहिँ योसेफत धयादिल मरियम नं ला। अले योसेफ नं, अले आःया घडी जूसा, थ्व सुनां प्वाथय् दु, केनां प्वाथय् दु धयाः यक्व क्वेश्चन जुइ, यक्व प्रश्नपिं दइ ला। अले त्वःता वंपिं नं यक्व दु ला। अले थ्व मरियमत चाहिँ थ्व योसेफं, व योसेफ धाःम्ह चाहिँ धर्मी मनू जूगुलिं चाहिँ योसेफ चाहिँ एकदम प्रभुया पति भय डरय् च्वनीम्ह जूगुलिं मरियमत मगनी जुइधुंकूगु जूगुलिं चाहिँ मरियमत त्वःतिला धयावं मनय् जक तःबलय् हे स्वर्गदूतं चाहिँ प्रभुं चाहिँ वइत म्हगसय् क्यं वल ला। म्हगसय् चाहिँ स्वर्गदूतं धयादिल, योसेफ, छ ग्याये मते, दाऊदया सन्तान योसेफ, छ ग्याये मते, छाय्धाःसा जिं चाहिँ थ्व पवित्र आत्मां चाहिँ जिं जन्म बीत्यनागु छिमिगु उद्धारया लागि, छिमिगु पापया लागि, छाय्धाःसा न्हापा न्हापा उत्पत्ति प्रस्थानय् दक्व पुरानो करारय् चाहिँ, प्राउँ करारय् चाहिँ झी बलि प्रथा दु मला। बलिं चाहिँ दक्व पाप क्षमा याये। व वर्षै पिछे पाप क्षमा जुइत वर्षै पिछे बलि बीमाः, तर परमेश्वर येशू चाहिँ जन्म काये धुंकाः चाहिँ प्रभु स्वयं हे झीगु लागि बलि जुइदिल। हालेलुया। अले प्रभु येशूं चाहिँ झीगु लागि, छिगु लागि, जिगु लागि, दक्व सकसित लागि, थ्व विश्वभरि 8 करोड जनता दु मला, दक्वसिया लागि चाहिँ प्रभु येशू चाहिँ जन्म कयादीगु। अले वय्कः चाहिँ क्रूसय् चाहिँ दुने जुयाः झीगु पाप लागि, झीगु श्रापया लागि वय्कलं कयादिल। अले झीत क्षमा बिल परमेश्वरं। अले झीसं नं प्रभुं गय् यानाः क्षमा बिल, झीसं नं यानाः क्षमा बीमाः एकअर्कां नं ला। अले थ्व क्रिसमसया समयलय् चाहिँ झीसं क्रिसमस धइगु चाहिँ प्रभु येशूया जन्मलय् चाहिँ झीसं क्षमा आदान प्रदान यायेमाः। अले वय्कलं चाहिँ झीत शान्ति व उद्धार मुक्ति बीत वःगु खः। अले दक्वसिया पापया लागि। अले व हानंनिसें छिमिसं पाप याये मते नि, छकः छिमिसं पाप याये धुंकल, तर छिमिसं चाहिँ पाप क्षमा जुइ धुंकल, आवंनिसें हानं छिमिसं पाप याये मते धयाः चाहिँ परमेश्वर वय्कः वइदु खः। परमेश्वरया नां चाहिँ इमानुएल धयाः तइदु खः न्हापा। अले इमानुएल धइगु चाहिँ परमेश्वर झी नाप दु धयाः परमेश्वरया नां चाहिँ इमानुएल तइदु। अले लिपा चाहिँ स्वर्गदूतं चाहिँ योसेफयात धयादिल, वय्कःया नां चाहिँ येशू धयादी धयाः। येशू धाःगु चाहिँ उद्धारकर्ता व मुक्तिदाता परमेश्वर खः। प्रभुयात धन्यवाद। छिपिन्त न्यनादीपिन्त नं परमेश्वरं यक्व यक्व आशिष बीमा। अले जितः परमेश्वरं सहायता यानादीगुलिं प्रभुयात नं यक्व यक्व धन्यवाद। पवित्र आत्मायात धन्यवाद, पितायात धन्यवाद। छि सकसितं परमेश्वरं यक्व यक्व आशिष बीमा। अले आःया मेगु दिनय् नं जिं प्रभुया वचन ज्वनाः छिपिं न्ह्यःने वये। अले वय्कः परमेश्वर येशूयात चाहिँ यक्व यक्व परमेश्वरं चाहिँ छिपिन्त आशिष बी धयाः जिं चाहिँ विश्वास यानाच्वना। आःया लागि जिं थुलि हे धयाः जिं आः चाहिँ जय मसीह धयाः जिं छिपिन्त मेरी क्रिसमस नं धाये। Merry Christmas, Happy New Year, ज्वजलपा, जय मसीह, धन्यवाद।